बाबा बुल्ले शाह फरमाए थो, बंद कुरान हर कोई मने, खुला कोई मने। बंद कुरान पाक खे जंहिंखां बि पुछा कंदो हर को चवंदो त इहो अलाह जो सचो कलाम आहे। पर जॾहिं खुली अमल जी ॻाल्हि ईंदी त माण्हू अमल घटि करे थो। बहरहाल ॾिसो, क़ुरान में शिफ़ा बि आहे ऐं क़ुरान करीम में हिदायत बि आहे, अमल बि आहे। मिसाल तौरु जहिड़ी तरह असां पंहिंजे उज़वनि खां घणाई कम वठूं था, मिसाल अखि सां ॾिसूं बि था, वरी उन अखि सां रोऊं बि था, सुरमो पाए ज़ीनत बि हासिलु करियूं था, इहा ई साॻी अखि आहे, हथ सां पकड़ियूं बि था, ॿिया बि काफ़ी कम वठूं था हथ खां, ज़बान सां ॻाल्हायूं बि था, खाइण पीअण जी लज़त थधो गरम बि महसूसु करियूं था। अहिड़ी तरह सां इबादतुनि में बि सवें मसलिहतूं आहिनि। रोज़ो इबादत बि आहे, कसम वग़ैरह जो कफ़ारो बि आहे, पूरे जिस्म खे ग़लति कमनि खां रोके बि अथो। अहिड़ी तरह क़ुरान करीम सवें दीन ऐं दुनिया जा फ़ाइदा खणी नाज़िल थियो आहे। निमाज़ क़ुरान सां अदा थिए थी, खाइण पीअण खां अॻु में क़ुरान पढ़ी हुकूमत जा क़ानून क़ुरान मां हासिलु थियनि, बीमार ते क़ुरान पढ़ी दम करियो, तावीज़ ठाहे ॻीचीअ में पायो, सवाब लाइ पढ़ो। ही क़ुरान बादशाह लाइ क़ानून ऐं गाज़ीअ लाइ तलवार, बीमार लाइ शिफ़ा, ग़रीब लाइ सहारो, बेईमान लाइ हिदायत, मुर्दह दिल जी ज़िंदगी, गाफ़िल दिलनि जी तंबीह, गुमराहनि लाइ राह हिदायत, ज़ंग लॻल दिलनि लाइ चमकाइण वारो आहे। जेकॾहिं क़ुरान सिर्फ़ु हुकमनि लाइ हुजे हा त ॿिया मक़सद क़ुरान मां हासिलु न थियनि। ज़ात सिफ़ात जूं आयतूं, अंबिया किराम जा किसा न हुजनि, हिननि हुकमनि जूं आयतूं बि न हुजनि, जीअं सुहिणे नबीअ जे आवाज़ खां बुलंद आवाज़ न करियो, बारगाह नबवीअ में दावत खाइण जा आदाब, या नबियनि सगोरनि जे अज़वाज मुतहरात जूं आयतूं। क़ुरान में ही बि न हुजे हा, वनुनज़्ज़िलु मिनल क़ुरान मा हुव शिफ़ाउ व रहमतुल लिल मुमिनीन। माना क़ुरान मोमिननि लाइ शिफ़ा बि आहे, क़ुरान नुस्ख़ो बि आहे ऐं पढ़ण में बि फ़ाइदो आहे। मिसाल ॾिजे थो त परदेसी माण्हू लाइ अॻे ख़त हूंदो, हाणे मोबाइल फ़ोन आहे, काल घरां अचे थी ख़ुशि थिए थो, या ख़ुशख़बरी मिले थी त ख़ुशि थिए थो, ॾुख जी ख़बर मिले थी त ग़मगीन थिए थो। कैफ़ियत तॾहिं ठहे थी ॻाल्हि मुताबिक़, जे ख़ुशी जी ॻाल्हि आहे त कैफ़ियत ख़ुशी जी थिए थी, जे ग़म जी ॻाल्हि आहे त कैफ़ियत ग़म जी थिए थी। या कंहिंखे घटि वधि ॻाल्हाइजे त कावड़ कंदो, कंहिंजे अॻियां खटी शइ जो नालो खणिजे त वात में पाणी भरिजी ईंदो। जीअं रोज़े जी हालत में शाम जो माण्हू शरबत वग़ैरह ठाहे, लीमो वग़ैरह ठाहे पींदा आहिनि त उन में ख़ुश्की घटि थी वेंदी आहे। सो हर दवा पीआरी न वेंदी आहे, कॾहिं सिंघाई ऐं ॾेखारी बि वेंदी आहे। त ॾिसो, इहे ॻाल्हियूं मख़लूक़ जूं आहिनि, अल्लाह जे बंदनि जूं आहिनि, ऐं इन्हनि में केॾो असरु आहे। पर जेको अल्लाह जो कलाम क़ुरान आहे, ख़ालिक़ अकबर जो कलाम आहे, त उन में केतिरो न असरु हूंदो। गौर कयो, क़ुरान पाक जा उहे फ़ाइदा बयानु कजनि था जेकी हदीसनि मां साबित आहिनि। इंशा अल्लाह ताला वरी ॿी क्लिप में क़ुरान पाक जे फ़ाइदनि खे अव्हांखे ॿुधाईंदासीं।